मैं हूं संधि भाई, स्वागत करती हूं दीदी के चैनल पे। तो हम जो है दीदी से पैसेंजर से चली आई। कंचन मौर्य सुल्तानपुर ये ब्लॉग के चैनल पे आप सबका स्वागत है। बहुत ही प्यारा नाच गीत लेके आई है, कैसे लगेगा कमेंट में जरूर बताना। दीदी के चैनल को ज़्यादा से ज़्यादा सपोर्ट करिए फ्रेंड। पिया बाटा बखरिया अलग रह बैना, पिया बाटा बखरिया अलग रह बैना, अलग रह बैना हो अलग रह बैना, पिया बाटा बखरिया अलग रह बैना, पिया बाटा बखरिया अलग रह बैना। हमरे ससुर जी के चार कोठरिया, हमरे ससुर जी के चार कोठरिया उहैले बैना, जेह में लागल के मड़िया उहैले बैना, जेह में लागल के मड़िया उहैले बैना, पिया बाटा बखरिया अलग रह बैना, पिया बाटा बखरिया अलग रह बैना। हमरे ससुर जी के चार बेटउआ, हमरे ससुर जी के चार बेटउआ उहैले बैना, जवन गईले विदेशवा उहैले बैना, जवन गईले विदेशवा उहैले बैना, जवन भेजई रुपैया उहैले बैना, जवन बाटा बखरिया अलग रह बैना, पिया बाटा बखरिया अलग रह बैना। हमरे ससुर जी के चार बिटियावा, हमरे ससुर जी के चार बिटियावा उहैले बैना, जवन गईली गवनवा उहैले बैना, जवन गईली गवनवा उहैले बैना, पिया बाटा बखरिया अलग रह बैना, पिया बाटा बखरिया अलग रह बैना। तो फ्रेंड गीत कैसा लगा कमेंट बॉक्स में बताना और सिस्टर के चैनल को ज़्यादा से ज़्यादा सपोर्ट करना।